जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, अभी सोशल मीडिया म एक लिस्ट ह काफ़ी रूप से वायरल होवत हे, जेमे केहे जावत हे रिश्तेदारी अनुदान योजना। ये लिस्ट ह जारी करे गे हावे साजा विधायक ईश्वर साहू के द्वारा। ये लिस्ट म कम से कम 123 लोगन मन के नाम जारी करे गे हे, जेमे लगभग 25 झन विधायक जी के ही रिश्तेदार हावे। जेमा अहम बात ये हावे कि विधायक जी ह अपन महतारी, भाभी अउ अपन ससुराली परिवार ल ही अनुदान राशि दे हावे, जेमे 20,000, कोनो ल 30,000, कोनो ल 40,000, कोनो ल 50,000 दे हावे। अब ये राशि दे के बाद में ये लिस्ट ह काफ़ी रूप से वायरल होवत हे, त विधायक जी के बयान ह सामने आवत हे, जो कि हास्यास्पद बयान हावे, जेमा विधायक जी के कहना हावे कि मैं गरीब हूँ अउ मैं ह सात बार विधायक ला हरा के मैं ह विधायक बने हूँ, तेकर सेती मोर ऊपर उंगली उठाए जात हे। संगवारी हो, असने जो भ्रष्टाचार हे वो लगातार देखे जावत हे, पहली भ्रष्टाचार नहीं हे। अउ जेन हिसाब से विधायक जी कहत हे कि मैं ह गरीब हूँ, तेकर सेती मोर ऊपर उंगली उठावत हे, आज वो विधायक हे, वो क्षेत्र के वो ह विधायक हरे, वो लीडर हरे, अउ आज अपन आप ला गरीब कहत हे। तो संगवारी हो, ये बात हमन ला तो हजम नहीं होत। विधायक जी से मैं निवेदन करना चाहूँ कि आप गरीब रहे हो, आप गरीब हो कहिके लोगन मन आप ला उम्मीद से वोट दे हे अउ आप ला जिताए हे, ताकि आप गरीब मन के समस्या ला सुधार सको, ओकर प्रॉब्लम ला सुधार सको, ऐसे कहिके आप ला जिताए हे। आप गरीब मन के उम्मीद में खरे उतरो। संगवारी हो, ये तो रहिस हे विधायक जी के बात। अउ आप मन ह हमर साजा विधायक ईश्वर साहू जी बर आप मन के का राय हे, आप मन कमेंट करहू। अउ हमर साथ असने मया दुलार दे बनाए रखू। संगवारी हो, कोई भी न्यूज़, कोई भी खबर आप मन ला लगथे कि लोगन तक पहुंचाना चाहिए, चाहे वो हॉस्पिटल के बात हो, चाहे वो कहीं के भी बात हो, आप मन ला लगथे कि मीडिया तक, लोगन मन तक के बात ला पहुंचाना चाहिए, त हमन ला कमेंट करहू, मैसेज करहू। हमर साथ असने बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।